तो इतना बड़े कि सीढ़ी से चढ़ करके ओकर कान, गणेश जी के कान वान बनात हे। अउ आप मन ला सामने से दिखात हूँ। देखो संगवारी हो, मैं खड़े हूँ और मूर्ति जो है कितना संगवारी हो, ये जो है थनौद गांव कला के केंद्र है और हमन कला के केंद्र में आए हन। आज जो है इतना सारा मूर्ति बन चुके है और वो आप मन ला अंदर ले चलत हूँ। और पहली बताना चाहूँ कि देवता धामी बनाथे। हमर छत्तीसगढ़ में मूर्ति पूजा होथे, त मूर्ति पूजा के कारण वजह से जूता चप्पल ला बाहर रखे जाथे। त वो मूर्ति दिखाथन आप मन ला, गणपति जी महाराज 11 दिन बर आने वाला है। बहुत बड़े बड़े मूर्ति बने हैं और अभी मैं आ चुके हूँ और आप मन ला पूरा अंदर दिखाहूँ। और मोर साथ गोलू आहे और चंदन घलोक आहे, हमन एक साथ तीनों झन आहन। त अभी पूरा आप मन ला मूर्ति देखे बर मिलही, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये हरे थनौद या मूर्ति कला केंद्र के वो जालम जो है मूर्तिकार जी है, ओकर मूर्ति कला केंद्र है। और आप मन देख सकते हो इतना सारा लकड़ी वकड़ी रखाए हवे और हमन संगवारी साथ आए हैं। और एती देख सकते हो पूरा ये जगह जाबो अभी अंदर दर्शन, और ये जगह जूता चप्पल बाहर रखना करके बोलत हे, त अभी बाहर रखबो, ओकर बाद हमन अंदर जाबो। शुरुआती में संगवारी हो, ये देख सकते हो गणेश भगवान के मूर्ति बनत हवे, और ये जगह विशाल सबसे बड़े मूर्ति है, देखो ये दे। और बहुत बड़े गणपति जी महाराज, वो तीरन घलोक बहुत बड़े गणपति जी महाराज बनत हे। और अभी जो है, अभी तो 2-3 महीना होत हे, अभी लगातार बहुत सारा मूर्ति बनना है। और ये देख सकते हो गणपति जी महाराज के दर्शन करो आप मन, बहुत बड़े बड़े मूर्ति बने हैं अब की बार। और हर साल के भांति इस बार भी बड़े बड़े मूर्ति बने हुए हैं। वो तरफ साथे साथ दुर्गा मैया भी बन चुके हैं और बहुत सारा मूर्ति एती भी माता रानी के निर्माण चलत रथे। यहाँ साल भर जो है मूर्ति निर्माण करते रथे। वो देख सकते हो ये जगह बनत है अभी। और एती माता रानी के साथ साथ बहुत सारा मूर्ति है और गणेश भगवान के भी विशाल बड़े बड़े मूर्ति है। और पूरा मूर्ति आप मन ला देखे बर मिलही, छोटे से छोटे और बड़े से बड़े। और यहाँ हमन आए हन कला के केंद्र में, जो तो कहे जाए विश्व में फेमस है कला केंद्र के नाम से। संगवारी हो, अभी एकर जो है पेरा बंधा है, वो सब जब मूर्ति खड़े होही तो इतना बड़े मूर्ति है, देख सकते हो एकर जो मुड़ी है गणपति जी महाराज जी के जो सिर है वो सबसे बड़े बने हैं। और ये अभी मट्टी नहीं डले है, केवल अभी पेरा बंधा है। और ये जो ओकर पटरा है, ओकर पटरा ला आप देख सकते हो कि कितना बड़े जो है पटरा बने हैं। और ये तरफ पीछे से आप मन ला दिखा दे तो इतना बड़े कि सीढ़ी से चढ़ करके ओकर कान, गणेश जी के कान वान बनात हे। अउ आप मन ला सामने से दिखात हूँ। देखो संगवारी हो, मैं खड़े हूँ और मूर्ति जो है कितना बड़े है, विशाल है, मोर से बड़े है ऊपर, और आजू बाजू भी सीढ़ी है और ये तरफ भी बनत हे, वो मूर्ति सबसे बड़े है। देखो ना संगवारी हो, मैं कितना बड़े हूँ, मूर्ति कितना बड़े है, जबरदस्त मूर्ति बने हुए है। और वो तरफ के भी मूर्ति दिखा देता हूँ। संगवारी हो, बड़े वाले मूर्ति ये तरफ भी बने हे, और तरफ पंखा चलत से होत हे, और ये तरफ मूर्तिकार भैया मन बैठे हवे, और ये वाले मूर्ति भी बहुत बड़े बने हे, और ये तरफ भी जो है बहुत सारा चूहा वाले मूर्ति, पंखा लगे चुके हे। ये तरफ संगवारी हो, साथ ही साथ माता रानी के निर्माण भी चलत हे और एती पूरा लकड़ी पाटा सब रखे हुए हे। और ये देखो माता रानी के साथ, गणपति के साथ साथ माता रानी भी निर्माण चलत हे। ओती पहली से ही आर्डर दे दे जाथे माता रानी के, जैसे नवरात्रि से पहली गणपति जी महाराज आथे, गणपति के जो आर्डर हे, ओकरो आर्डर बहुत पहली दे दे जाथे। और माता रानी के भी आर्डर देखो, बड़े बड़े माता रानी के मूर्तियाँ रखाए हवे, ओमन में पूरा सांचा मन जो है ना टंगाए हे, बड़े बड़े सांचा हे जो श्रृंगार करे के, ओमन सब ला ओमन में टांग टांग के रखथे, कुछ कुछ कलर के डब्बा मन हे। और ये देखो माता रानी कैसे असुर ला मारत हे, सिंह में बैठे हुए जगत जननी जगदम्बा, और ये विशाल विशाल मूर्तियाँ बने हुए हे। हो, आज के ब्लॉग इंचे तक है। कमेंट करके बताओ आप मन कौन कौन जो है जालम मूर्तिकार के पास आए हो, और यही तक लाइक शेयर सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।